तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत दिन के बाद आज आप मन के संग लाइव आए हवव और लाइव आए तो हंव, लेकिन काला गोठियाव, काला बतावं, कुछ समझ नहीं आत हे। अभी एको झन हमर सब्सक्राइबर मन हमर संग जुड़े नहीं हे। बहुत दुख के विषय हे, दुख के बात हे कि मैं अभी मोर निजी काम के चलते अपन चैनल में समय नहीं दे पात हूँ, तेकर लिए हमर सब्सक्राइबर मन से माफी चाहत हूँ। अउ बहुत जल्दी आपके संग ऐसे जुड़बो कि आप ला नवा नवा कलाकार मन से मिलाबो, नवा नवा गीत संगीत से आप ला रूबरू करबो। और बड़ा तकलीफ होथे जब आपके लिए वीडियो के डाटा मोर पास अवेलेबल है, ओकर बाद भी मैं अपलोड नहीं कर पात रहे हूँ। ये मोर लिए बड़ा दुख के विषय है कि आखिर मैं करंव ते करंव का, बड़ा तकलीफ हो जात हे सब डहर के काम धाम में। खैर, एक झन सब्सक्राइबर हमर संग जुड़ गए। आप जोन भी हो, अपन नाम लिखो, गांव लिख के बताओ, ताकि मैं आपके संग बात कराऊं, आप ला कुछ बोल सकूं, आप ला कुछ समझा सकूं और आपके मया दुलार मैं पा सकूं। ऐसे निवेदन है हमर सब्सक्राइबर, आप वीडियो देखत हो, आप हमर संग जुड़ गए हो। पहली नंबर के आप कमेंट बॉक्स में अपन नाम ला लिखो और बिल्कुल आपके नाम ला वाचन करे जाही, बताए जाही कि आप कौन हो और कहाँ से हो। वैसे तो बहुत दिन बाद आज लाइव आके मूड बनिस, तो चलो कथन लाइव गोठ बात किया जाए। कम से कम अभी मोर करा 2.5 लाख सब्सक्राइबर हवे, लेकिन 2.5 लाख सब्सक्राइबर ला मैनेज करे बर बड़ा तकलीफ होथे। और ये तो आप मन के मया दुलार हे, तो मोर संग आप मन निरंतर जुड़त हव और धीरे-धीरे बढ़ते जात हे। और आपके लिए मोर पास वीडियो है, लेकिन अपलोड नहीं कर सकत हूँ, तेकर लिए मैं आपसे माफी चाहत हूँ। अब निरंतर आपके लिए वीडियो यहाँ लाए के प्रयास करबो। कि लड़का मन भी जौन रहिस हे, वो मन भी सब अस्त व्यस्त हो गए, तो वो मन भी अब का है, अपन अपन काम धंधा में सब बाहर निकल गए, तो यहाँ काम करने वाला बड़ा दिक्कत हो जाथे। कोई भी काम जगह भेजबे तो ईमानदार लड़का होना चाहिए, तेकर नाम से सब समस्या हो जाथे। खैर, वो तो बाद की बात है। और मैं तो ये कुछ अलग नाम से आज लाइव आ रहे हूँ कि आज मोला गाना गाए के मूड करत हे, तो यही मैं गाना गाऊँ ऐसे करके। तो संगवारी आप लाइव तो जुड़त हो, लेकिन अपन नाम और कमेंट नहीं बतात हो, तो कैसे बनी? आप अपन नाम लिखो ना जी, आप अपन नाम लिखो, ओकर बाद फिर कमेंट ला पढ़ के बताओ जी, आप कहाँ से बोलत हो, तब तो ना, आप नहीं बोलू तो फिर कहाँ बनी? कमेंट, कमेंट, कमेंट करो, कमेंट करो ना, तब भाई आप अपन नाम ला लिखो, वीडियो तो देखत हो, लेकिन आप अपन नाम ला लिखो, तब मैं बोल सकूँ ना कि फलाना व्यक्ति फलाना से लिखत हे चित्रंजन डड़सेना, चिंटू भैया, सेवा जोहार सर जी लिखत हे। अरे दादा रे, का बात चिंटू भैया, बड़ा दिन बाद हमर चित्रंजन भैया धर्मनगर से हमर संग में जुड़े हावय। बहुत बहुत बधाई हे, हार्दिक अभिनंदन, स्वागत हे आपके अपन चैनल रंगो छत्तीसगढ़ में। बहुत बहुत आभार, बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामना। बड़ा रोमांचिक भैया हमर बड़ा कॉमेडियन हे। कौन? चित्रंजन देवांगन जी, के चित्रंजन डड़सेना जी, आप हव धर्ममाना उड़ीसा के निवासी। आप हमर मन से निरंतर जुड़े रथो, जब भी शूटिंग में जाथन, आप हमन ला वो क्षेत्र में बिल्कुल दर्शन देथो। बहुत बहुत सौभाग्य के बात। सेकंड नंबर कौन है? दूसरा नंबर की वीडियो जुड़े रहे, तुरंत कर लियो। निवेदन चाहबो कि आप भी अपन नाम गाम लिखते हो गा, तो आप मन ला जान डरते हो कि आप कहाँ से हो, कौन हो करके, लेकिन आप नहीं लिखत हो। चलो, कोई बात नहीं है। आपके लिए कुछ गाबो। ये तोरे अचरा मा मोरे दाई, राधा मोरे अचरा मा। ये तोरे अचरा मा मोरे दाई, तिरिया बंधा गे तोरे अचरा मा। ये तोरे पगड़ी मा मोरे दादा, जिनगी बिताहूं तोरे पगड़ी मा। ये तोरे पगड़ी मा मोरे दादा, जिनगी बिताहूं तोरे पगड़ी मा। तोरे अचरा मा मोर दाई अचरा मा, ये तोरे अचरा मा मोर दाई अचरा मा। महतारी के अचरा अउ बाप के पगड़ी में स्वाभिमान होथे, अउ महतारी के अचरा मा मया दुलार होथे। हमर छत्तीसगढ़ के कहावत हे, हमर छत्तीसगढ़ के गोंड आदिवासी मन के गीत बहुत बड़ा रोमांचक रथे। अच्छा, माइक ठीक से कर भैया। अच्छा, आवाज नहीं आत हे, हमार साइड नेटवर्क इशू। अच्छा, नेटवर्क इशू, माइक तो मोरे यहाँ हवे। माइक ठीक कर, कोई बात नहीं है। जैसे कथे ना कि अचरा के बात करत हंव, महतारी के अचरा, मतलब एमे हमर गोंड आदिवासी मन के स्वाभिमान छिपे रथे, का अचरा में। जब कथे ना, मतलब जैसे गीत संगीत बनाए, कैसे कथे? दाई के अचरा, दाई के अचरा, वो अगिना बरत हे, वो अगिना बरत हे, फूफू के अचरा तोर हिरदे जुड़ाए। फूफू के अचरा तोर हिरदे जुड़ाए। मतलब ये गीत ह केवल गीत नहीं है, वास्तविक में एकर भाव ला जब सुनथन ना, तो बड़ा आनंदित लगथे कि वाकई में छत्तीसगढ़ के संस्कृति वो ऐसे संस्कृति है, जेला समझे बर न जाने कतना दिन तपस्या करे पड़ही। कि ये गीत है, 5 मिनट के गीत है, लेकिन 5 मिनट के गीत के अर्थ ला कैसे समझ में, ओहो, का बतावंव। अभी वास्तविक बात है भाई कि महतारी मन के अचरा में ऐसे रहथे कि जब कोई नोनी बाबू बड़े बाढ़ जाथे, तो सबसे टेंशन नहीं मानता, भाई, मोर लइका बड़े बाढ़ गे, बेटा बड़े बाढ़ गे, एकर बिहाव करे के लइक हो गे। तो ओकर अचरा के कर्ज ला हमन ला चुकाए ला परही, अचरा के कर्ज ला हमन ला निभाए ला परही, एला जाने के जरूरत है। अच्छा, स्लो मोड में ऑन हो जाथे भैया, बीच बीच में तो नेटवर्क लाइव चलत हे, इधर उधर होबेच करही, ओकर दिक्कत नहीं है, बड़ा समस्या के विषय है। बतात रहेन कि महतारी के अचरा, महतारी के अचरा। और मैं तो ये कहता हूँ कि आज दुनिया में सर्वश्रेष्ठ है कौन है? माता और पिता। माता पिता के सेवा हमन ला करना है। आदरणीय मित्रगण, माता पिता के सेवा। कौन है? भीखम सोरी। अच्छा, आप भी हमर आदिवासी हो, बहुत बहुत अभिनंदन, स्वागत, सेवा जोहार आप सब झन के। आप भी हमर आदिवासी मित्र हो। और हम बात करत रहेन कि दाई के अचरा गीत में कहिथे जरूर, दाई के अचरा में गीत बनाथे, फूफू के अचरा में जुड़ाए। ये जो दाई और फूफू अर्थात दीदी, है ना, फूफू अर्थात दीदी, दाई अर्थात माँ, दोनों के रिश्ता अटूट है, जेला हमर गोंड़ गोंड़वानी में चलाए जाथे। बड़ा अच्छा विषय है। सेवा जोहार भैया, आदरणीय जी, बहुत बहुत स्वागत सम्मान हमारे यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ में, जेला आप मन निरंतर मया दुलार देवत हव। अगर भीखम सोरी भैया, आप अगर हमर सामाजिक चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो, तो ओला सब्सक्राइब कर लो। वो चैनल के नाम है हुंकार ऑफ कोयतुर। जी हाँ, वो चैनल के नाम है हुंकार ऑफ कोयतुर, जेमे पूरा हमर सामाजिक गोठ बात ला रखथन, सामाजिक गीत संगीत ला परोसथन। आप वो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब करो। अउ कहिबो का, मोला मोहि डारे का वो गुरु गोरी बचन मोला मोहि डारे। हो, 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 आ। चूरी दिए कलगी मैं खोचे हंव रे। चूरी दिए कलगी मैं खोचे नइ हंव रे, मन में शंका झन करबे, मैं सोचे नइ हंव का मोला मोहि डारे, मोला मोहि डारे का हो तोर बोली बचन मोला मोहि डारे, मोला मोहि डारे का वो तोर बोली बचन मोला मोहि डारे। ये गाना ला सुन के मजा आ गया। देख लो, ये देख, ये देख, बला दे, खड़ा, खड़ा। तो गाड़ी बिगाड़े, गाड़ी का बात है। तो चलो संगवारी हो, 10 मिनट आपसे वार्तालाप करे, बहुत अच्छा लगिस, आप मन जुड़े हो, शुरुआत है और अभी आप मन ला बहुत अच्छा अच्छा वीडियो आप मन बनाबो। ये तो हमारे साथ आप मन बने रहो और यही मैं लास्ट बार रोज चैनल यही आशा विश्वास के संग आपके अपन टीम रंगो 36 रंग चंपू राजा ला दव विदा। फिर मिलबो एक नवा वीडियो मा, जेमे आपके संग रूबरू होबो, गोठ बात करबो और सुंदर आपके फरमाइश ला घलो पूरा करे के प्रयास करबो। तो मोला दव विदा। जय छत्तीसगढ़।